डीजे लेके अइले बरतिया नचहु न जाने गे माई। डीजे लेके अइले बरतिया नचहु न जाने गे माई। जमुई जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। गया जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। डीजे लेके अइले बरतिया बजबो न जाने गे माई। डीजे लेके अइले बरतिया बजबो न जाने गे माई। लखीसराय के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। जमुई जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। होठवा पर मांगई गे माई। जमुई जिला के बरतिया चुम्मा गया जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। मारी के अखिया छौरा कर हई सारा गे। मिले ले बुलाबै हमारा डीजे के किनारा गे। डीजे के किनारा गे। मारी के अखिया छौरा कर हई सारा गे। मिले ले बुलाबै हमारा डीजे के किनारा गे। डीजे लेके अइले बरतिया नचहु न जाने गे माई। डीजे लेके अइले बरतिया बजबो न जाने गे माई। जमुई जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। गया जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। होठवा पर मांगई गे माई। जमुई जिला के बरतिया चुम्मा गया जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। पेन्हिए के सूट बूट मारे स्टाइल गे। मांग है न मारावा देखाई के टच मोबाइल गे। राइटर दीपक प्रदीप मारे स्टाइल गे। मांग है न मारावा देखाई के टच मोबाइल गे। मल्लेपुर से अइले बरतिया नचहु न जाने गे माई। लक्ष्मीपुर से अइले बरतिया नचहु न जाने गे माई। जमुई जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई। गया जिला के बरतिया चुम्मा होठवा पर मांगई गे माई।